आज यूट्यूब में आवे मत। संगवारी हो, ममा थोकन धान बचे तेन ला सिरवात हे। ये खेत में ना संगवारी पूरा एक बोरी लग गे, एक बोरी पूरा छिंचा गे एमा। ममा छिंचत हे वही दे धान ला। ट्रैक्टर चलत हे, ट्रैक्टर अपन काम करत हे, ममा अपन काम करत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, अपना डायलॉग वीडियो ब्लॉग में स्वागत हे। और संगवारी हो, हमन आज जावत हन धान बोए बर, और ट्रैक्टर ह चालू हो गे संगवारी हो, आप मन देख सकत हो। यदि ई डहर दबा ले थोड़ा। हाँ, चल निकाल, धीरे धीरे निकाल। जान दे, जान दे, जान दे। तो संगवारी हो, हमारे वीडियो में लास्ट तक जरूर बने रहू। अउ धान बोई के, धान छींचे के सबो भी दिखलाबो। तोर गाड़ी में निकल गे अब्बड़ हदीद हदीद करत रुपेन, थोकन ब्रेक ला मारत मारत लेग ना, कहा दे हदीद हदीद दादा। संगवारी हो, हमन ट्रैक्टर में बैठ के हवन, निकल गे हवन खेत बर। अब ये दे जात हन, अभी रास्ता में हवन संगवारी हो। तो ट्रैक्टर हुदुर हुदुर करत रुहु, थोकन धीरे चलाना। के बजी? 12 बजी। नहीं बजा। तो संगवारी हो, गाँव निकल गे हवन, अभी जे रास्ता में हवन, जस्ट अभी पहुँचने वाला हवन खेत। तो संगवारी हो, पहुँच गे हवन हमन खेत, अउ ममा ह तो हाथ की चल दे हे बहुत धुरिया, अउ ट्रैक्टर ह जावत हे एदे धान ला धर के। बोरी इतना भसकत भसकत आवत संगवारी हो, फेर गिरत कहत रहिस, बाँच गे। का कट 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 करत हे? कटकटावत काय ते? संगवारी हो, मैं ब्लॉगिंग करे बर आज मैं माइक मंगवा हूँ ऑनलाइन। आप मन ला हो सकत त वीडियो बना के दिखलाहूँ, त माइक वाला भी वीडियो हमर देखहू। अउ अभी जेन ह अभी बावत करवाए बर आहन, का हे आज 25 जून हरे, 25 जून के हमन बावत करवाए बर आहन। पानी वानी तो नहीं गिरत हे, लेकिन फिर भी अपन सूखा बोआई करबो। अउ पानी गिरही त वो तो जामबेच करही भाई, कहाँ जाही, कैसे आ? दाना मन ह त अंदर म रहेच रही मोर भाई। त इसने हमन ह बावत करत हन, सूखा करबो, अभी ट्रैक्टर जावत हे। त मैं कहत रहे हूँ कि ऑनलाइन माइक मंगा हूँ ऐसे करके, त ओहा ऑनलाइन ही मंगा हूँ, 810 रुपया खरा ऑनलाइन मंगा हूँ माइक ऐसे खोचे वाला। त आज तो एमे नहीं खोचा है, लेकिन कल के ब्लॉग में जरूर खोचाही मोर भाई, काबर कि समय तो सबके आथे। आज माइक हे, त आज माइक नहीं है त कल माइक हो जाही। तहन फिर धीरे धीरे सब सेल्फी उल्फी स्टैंड अउ का का लेबो मोर भाई। का हो गे? जान दे ना, का हो गे? फेर गिरत का? संगवारी, तीन ठन बोरी ले मेर खाली कर दे हन अउ तीन ठन ला लेगत हवन। चार कट्टा लोले रहिस संगवारी, त चार कट्टा लोलत दे हन एदे, एदे एक ठक, त दू ठक ला लेगत हन एदे। ममा वही खड़े, मोबाइल वोबाइल। तो संगवारी हो, आप मन देख सकत हव, ममा धान छींचत हवय, ओती जोतत आवत हवय। अउ ये खेत में पूरा छींचा गे हवय संगवारी, थोड़ा से बचे हवय, तेने ला छींचत जात ममा। अउ ओती ट्रैक्टर चलत हवय संगवारी हो, आप मन देख सकत हव। ये दे। ए संगवारी, पूरा धान छींचा गे हवय। ये दे, नान नान आप मन ला दिखत होही। तो चलो चलथन ओड़हा, अउ छींचे के बाचे हवय अंते खेत में। वही डहर फिर जात हूँ। बोरी अउ धमेला ला धर के जात हूँ संगवारी हो एदे। आज यूट्यूब में आवे मत। संगवारी हो, ममा थोकन धान बचे तेन ला सिरवात हे। ये खेत में ना संगवारी हो, पूरा एक बोरी लग गे, एक बोरी पूरा छिंचा गे एमा। ममा छिंचत हे वही दे धान ला। ट्रैक्टर चलत हे, ट्रैक्टर अपन काम करत हे, ममा अपन काम करत हे। निकाल दे, काका। निकाल दे। जाओ, मन ला नान था, मैं ला। तो संगवारी हो, धान छींचे भी कुछ ज़्यादा कन नहीं दिखला सके हूँ। और फाइनली ये मेर के जेन धान बोए के काम जो कंप्लीट हो मना, अब सीधा घर जाबो, खेत हो गे। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, ट्रैक्टर ला निकालत हवे। जान दे, जान दे। बोरी ल बांध के धान ल डाला संगवारी हो नांगर में मामी ह, ओकर बाद हमन ह जाबो घर। तो संगवारी हो, धान वान बोए के काम ह कंप्लीट हो गे हवय, अउ ट्रैक्टर ह दूसर के चल दे हवय जोते बर। अउ मैं ह आ गे हूँ अपन गांव साइड, अभी घर जावत हूँ संगवारी हो। अउ ये दे पानी बॉटल, अउ मैं जावत हवं। त संगवारी हो, धान वान के बोआई कंप्लीट हो गे हे। अब इंतजार हे पानी के, पानी कब गिरही पता नहीं है, लेकिन सूखा म धान ला बो दे हवन, पानी आजकल तो गिरहीच हे।